ओम क्रीम क्रीम समोशान मोहा काली माएर तोमार आज्ञा दियो काल भैरव समोशान मोशान आवो आमार शरीरेर माया बंधन काटोय दुष्टो तांत्रिक बोधोन काटोय बाण काटोय मंत्रो तंत्रो बंधोन काटोय दोषोदिक बंधीर लोक्षी माएर बंधोन काटोय भूतो प्रेतो दोइतो दानो व्यासुर काटोय आमार ओंगेर शरीरो बंध्योन काटोय काटोय आमार शोर बाधा दूर करो आमार भोय दूर करो आमार मोन प्राणयो शरीर। ओम क्लीम कालकाय नमः। आज आप बंगाली विद्या का एक शक्तिशाली बंगाली शावर मंत्र श्रवण करने जा रहे हैं। कहा जाता है कि जो भूत प्रेत बाधा से परेशान है, तंत्र बाधा से परेशान है, तंत्र बंधन से परेशान है, बंधन कई तरह के हो सकते हैं, बुद्धि का बंधन, व्यापार का बंधन, पितृ कुलिष्टों का बंधन, तमाम प्रकार के बंधन इस मंत्र के प्रभाव से कट जाते हैं। बहुत ही दुर्लभ और बहुत ही शक्तिशाली शावर मंत्र है। बंगाली विद्या के शावर मंत्र बड़े ही दुर्लभ होते हैं और यह बंगाली भाषी शावर मंत्र है। इस मंत्र को श्रवण करने मात्र से ही झाड़ा लगता है, हमारे शरीर से तमाम प्रकार की दुष्ट बाधाएं दूर होती है, नकारात्मक शक्तियों का नाश होता है। वहीं इस मंत्र को यदि हम सिद्ध करके प्रयोग करते हैं तो एक ही बार में समस्त प्रकार की बाधाओं का हरण होता है। किसी भी काल रात्रि में, नवरात्रि में, गुप्त नवरात्रि में, ऐसे समय में इस मंत्र की साधना करके आप अपनी बाधाओं को दूर कर सकते हैं और परोपकार में भी इस मंत्र का प्रयोग करके दूसरों की बाधाओं का हरण कर सकते हैं। चलिए श्रवण करते हैं बंगाली विद्या का बंगाली भाषी महाकाली शावर मंत्र। ओम क्रीम क्रीम समोशान मोहा काली माएर तोमार आज्ञा दियो काल भैरव समोशान मोशान आवो आमार शरीरेर माया बंधन काटोय दुष्टो तांत्रिक बोधोन काटोय बाण काटोय मंत्रो तंत्रो बंधोन काटोय दोषोदिक बंधीर लोक्षी माएर बंधोन काटोय भूतो प्रेतो दोइतो दानो व्यासुर काटोय आमार ओंगेर शरीरो बंध्योन काटोय काटोय आमार शोरबो बाधा दूर करो आमार भोय दूर करो आमार मोन प्राणयो शरीर रक्षा करो ओ शुभो शक्ति थेके रक्षा करो दुःखो दारिद्रो ओ संकट दूर करो दोषोदिक थेके मंगल दाओ काल भैरव ओ मोहा कालीर कृपा वर्षित होक काराज्ञाय दोषो मोहा विद्यार आज्ञाय दोहाई कामरु कामाख्या मायेर आज्ञाय कामाख्या मायेर कृपाय शोरबो मंगल होक आमार वाक्यो जोदी नोड़े मोहा कालीर खोड़गे कुटे भूमिते पोड़े जोय मोहा काली जोय कामाख्या माई जोय गोरखनाथ दोहाई गोरखनाथ की। ओम क्रीम क्रीम कालिकाय नमः। ओम क्रीम क्रीम समोशान मोहा काली मायर तोमार आज्ञा दियो काल भैरव समोशान मोशान आओ आमार शरीरेर माया बंधन काटोय दुष्टो तांत्रिक बंधन काटोय बाण काटोय मंत्रो तंत्रो बंधन काटोय दोषोदिक बंधीर लोक्षी मायर बंधन काटोय भूतो प्रेतो दोइतो दानो व्यासुर काटोय आमार ओंगेर शरीरो बंधन काटोय काटोय आमार शोरबो बाधा दूर करो आमार भोय दूर करो आमार मोन प्राण वो शरीर रक्षा करो ओ शुभो शक्ति थेके रक्षा करो दुःखो दारिद्रो वा संकट दूर करो दोषोदिक थेके मंगल दाओ काल भैरव ओ मोहा कालीर कृपा वर्षित होक कार्य आज्ञाय दोषो मोहा विद्यार आज्ञाय दोहाई कामरु कामाख्या मायेर आज्ञाय कामाख्या मायेर कृपाय सर्वो मंगल होक आमार वाक्यो जोदी नोड़े मोहा कालीर खोड़गे कुटे भूमिते पोड़े जोय मोहा काली जोय कामाख्या माई जोय गोरखनाथ दोहाई गोरखनाथ की। ओम क्रीम क्रीम कालिकाय नमः। ओम क्रीम क्रीम समोशान मोहा काली मायर तोमार आज्ञा दियो काल भैरव समोशान मोशान आओ आमार शरीरेर माया बंधन काटोय दुष्टो तांत्रिक बंधन काटोय बाण काटोय मंत्रो तंत्रो बंधन काटोय दोषोदिक बंधीर लोक्षी मायर बंधन काटोय भूतो प्रेतो दोइतो दानो व्यासुर काटोय आमार ओंगेर शरीरे बंधन काटोय काटोय आमार शोरबो बाधा दूर करो आमार भोय दूर करो आमार मोन प्राणयो शरीर रक्षा करो ओ शुभो शक्ति थेके रक्षा करो दुःखो दारिद्रो बो संकट दूर करो दोषोदिक थेके मंगल दाओ काल भैरव ओ मोहा कालीर कृपा वर्षित होक कार्य आज्ञाय दोषो मोहा विद्यार आज्ञाय दोहाई कामरु कामाख्या मायेर आज्ञाय कामाख्या मायेर कृपाय शोरबो मंगल होक आमार वाक्यो जोदी नोड़े मोहा कालीर खोड़गे कुटे भूमिते पोड़े जोय मोहा काली जोय कामाख्या माई जोय गोरखनाथ दोहाई गोरखनाथ की। ओम क्रीम क्रीम कालिकाय नमः। ओम क्रीम क्रीम समोशान मोहा काली
কালী মায়ের তোমার আজ্ঞা দিও কাল ভৈরব সমোশান মোশান আও আমার শরীরের মায়া বন্ধন কাটোয় দুষ্ট তান্ত্রিক বন্ধন কাটোয় বান কাটোয় মন্ত্র তন্ত্র বন্ধন কাটোয় দোষোদিক বন্ধির লক্ষ্মী মায়ের বন্ধন কাটোয় ভূত প্রেত দৈত্য দানব আসুর কাটোয় আমার অঙ্গের শরীর বন্ধেন কাটোয় কাটোয় আমার সর্ব বাধা দূর করো আমার ভয় দূর করো আমার মন প্রাণ ও শরীর রক্ষা করো ও শুভ শক্তি থেকে রক্ষা করো দুঃখ দারিদ্র ও সংকট দূর করো দোষোদিক থেকে মঙ্গল দাও কাল ভৈরব ও মহাকালীর কৃপা বর্ষিত হোক আরে আজ্ঞায় দোষো মহাবিদ্যারে আজ্ঞায় দোহাই কামরু কামাখ্যা মায়ের আজ্ঞায় কামাখ্যা মায়ের কৃপায় সর্ব মঙ্গল হোক আমার বাক্য যদি নোড়ে মহাকালীর খড়গে কুটে ভূমিতে পড়ে জয় মহাকালী জয় কামাখ্যা মাই জয় গোরখনাথ দোহাই গোরখনাথ কি ওম ক্রিম ক্রিম কালিকায় নমঃ ওম ক্রিম ক্রিম সমোশান মহাকালী মায়ের তোমার আজ্ঞা দিও কাল ভৈরব সমোশান মোশানে আও আমার শরীরের মায়া বন্ধন কাটোয় দুষ্ট তান্ত্রিক বন্ধন কাটোয় বান কাটোয় মন্ত্র তন্ত্র বন্ধন কাটোয় দোষোদিক বন্ধির লক্ষ্মী মায়ের বন্ধন কাটোয় ভূত প্রেত দৈত্য দানব অসুর কাটোয় আমার অঙ্গের শরীর বন্ধন কাটোয় কাটোয় আমার সর্ব বাধা দূর করো আমার ভয় দূর করো আমার মন প্রাণ ও শরীর রক্ষা করো ও শুভ শক্তি থেকে রক্ষা করো দুঃখ দারিদ্র ও সংকট দূর করো দোষোদিক থেকে মঙ্গল দাও কাল ভৈরব ও মহাকালীর কৃপা বর্ষিত হোক তার আজ্ঞায় দোষো মহাবিদ্যার আজ্ঞায় দোহাই কামরু কামাখ্যা মায়ের আজ্ঞায় কামাখ্যা মায়ের কৃপায় সর্ব মঙ্গল হোক আমার বাক্য যদি নোড়ে মহাকালীর খড়গে কুটে ভূমিতে পড়ে জয় মহাকালী জয় কামাখ্যা মাই জয় গোরখনাথ দোহাই গোরখনাথ কি ওম ক্রিম ক্রিম কালিকায় নমঃ ওম ক্রিম ক্রিম সমোশান মহাকালী মায়ের তোমার আজ্ঞা দিও কাল ভৈরব সমোশান মোশানে আও আমার শরীরের মায়া বন্ধন কাটোয় দুষ্ট তান্ত্রিক বন্ধন কাটোয় বান কাটোয় মন্ত্র তন্ত্র বন্ধন কাটোয় দোষোদিক বন্ধির লক্ষ্মী মায়ের বন্ধন কাটোয় ভূত প্রেত দৈত্য দানব অসুর কাটোয় আমার অঙ্গের শরীর বন্ধন কাটোয় কাটোয় আমার শুভ বাধা দূর করো আমার ভয় দূর করো আমার মন প্রাণ ও শরীর রক্ষা করো ও শুভ শক্তি থেকে রক্ষা করো দুঃখ দারিদ্র ও সংকট দূর করো দোষোদিক থেকে মঙ্গল দাও কাল ভৈরব মহাকালীর কৃপা বর্ষিত হোক কারে আজ্ঞায় দোষো মহাবিদ্যার আজ্ঞায় দোহাই কামরু কামাখ্যা মায়ের আজ্ঞায় কামাখ্যা মায়ের কৃপায় সর্ব মঙ্গল হোক আমার বাক্য যদি নোড়ে মহাকালীর খড়গে কুটে ভূমিতে পড়ে জয় মহাকালী জয় কামাখ্যা মাই জয় গোরখনাথ দোহাই গোরখনাথ কি ওম ক্রিম ক্রিম কালিকায় নমঃ ওম ক্রিম ক্রিম সমোশান মহাকালী মায়ের তোমার আজ্ঞা দিও কাল ভৈরব সমোশান মোশানে আও আমার শরীরের মায়া বন্ধন কাটোয় দুষ্ট তান্ত্রিক বন্ধন কাটোয় বান কাটোয় মন্ত্র তন্ত্র বন্ধন কাটোয় দোষোদিক বন্ধির লক্ষ্মী মায়ের বন্ধন কাটোয় ভূত প্রেত দৈত্য দানব অসুর কাটোয় আমার অঙ্গের শরীর বন্ধন কাটোয় কাটোয় আমার সর্ব বাধা দূর করো আমার ভয় দূর করো আমার মন প্রাণ ও শরীর রক্ষা করো ও শুভ শক্তি থেকে রক্ষা করো দুঃখ দারিদ্র ও সংকট দূর করো দোষোদিক থেকে মঙ্গল দাও কাল ভৈরব ও মহাকালীর কৃপা বর্ষিত হোক কারে আজ্ঞায় দোষো মহাবিদ্যারে আজ্ঞায় দোহাই কামরু কামাখ্যা মায়ের আজ্ঞায় কামাখ্যা মায়ের কৃপায় সর্ব মঙ্গল হোক আমার বাক্য যদি নোড়ে মহাকালীর খড়গে কুটে ভূমিতে পড়ে জয় মহাকালী জয় কামাখ্যা মাই জয় গোরখনাথ দোহাই গোরখনাথ কি ওম ক্রিম ক্রিম কালিকায় নমঃ